संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के अपन चैनल उमा छत्तीसगढ़िया म। त हमन आज आन हमर गांव में, आप मन देख सकत हव, यहाँ लगातार तीन ठो पुल हवय संगवारी हो। ओकर बाद एक ठक छोटे वाला पुल अउ ये साइड में हवय। ये छत्तीसगढ़ के ऐसे पहला नदिया होही जिहाँ चार ठक पुल हवय संगवारी हो एक साथ। ये जो छोटे पुल देखत हव ना, तेन ह अंग्रेज जमाना के बनाए हुए पुल ए संगवारी हो। अउ ए वाला बड़े पुल दिखत ना, एमा मैं 3 साल काम करे हव संगवारी, एज ए ऑपरेटर। इही नदिया के तीर म मोर गांव लगे हवय संगवारी हो। ए नदिया के करार में हवय लिमतरा नाव के गांव, जिहाँ मैं रहिथंव। अउ नदिया के ओ पार हवय, ओला नांदघाट बोलथे संगवारी हो। नांदघाट अउ लिमतरा के बीच में बने हवय ए पुल। अउ वैसे तो ए रायपुर बिलासपुर के बीच में आथे। ए नदी के नाम हे शिवनाथ नदी में हर हमेशा पानी भरेच रहिथे संगवारी हो। एमे पानी कभी खाली नहीं होवय। आप मन देख सकत हव, ओ साइड रेती वेती भी निकालथे, लेकिन अभी पानी भर गे, ओकर वजह से नहीं निकाल पात हे संगवारी हो। तो आज के हमर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ कम से कम एक लाइक तो कर दे करव संगवारी हो। वीडियो बनाए में बहुत मेहनत लगथे संगवारी हो। अउ अइसने सपोर्ट बनाए रहू, ताकि मैं अउ नवा नवा ब्लॉग वीडियो आप मन बर लात रहिहूँ। अच्छा अच्छा वीडियो लाए के कोशिश करहूँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।